अवाजी समातुन ताई रेडियो वॉइस ऑफ सिंध लंडन। एशिया जी अज़ीम औरतुनि जी इनकलाबी तंज़ीम सिंधियाणी तहरीक जी मरकज़ी सदर अदी उमरा समो साहिबा जिन खे त पाण अचनि ऐं हिते अची ख़िताब कनि। अॼु जंहिं अज़ीम इंसान जी असीं वरसी मल्हाए रहिया आहियूं उन जे लाइ सिर्फ़ु ॿ लफ़्ज़ मां चवंदसि। उहो हिन समाज जो बाग़ी हो, उहो हिन औरत दुश्मन हर रवायत जो बाग़ी हो, उहो हिन ज़ुल्म खां बाग़ी हो, उहो पाण त बाग़ी हो पर असां ऐं तव्हां सभिनि खे हिन ज़ुल्म जे ख़िलाफ़ बाग़ी बणाए वियो। लतीफ़ साईं पलीअ साहिब जे लाइ चयो आहे त कोड़े कयाऊं तुंहिंजूं लिखनि लख हज़ार जीअ सभु कंहिं जीअ सां दर्शन धारो धार प्रेम तुंहिंजा पार ऐं कहिड़ा चई कहिड़ा चवां। हिकु तरफ़ रसूल बख्श पली जो हुयो ऐं ॿिए तरफ़ हिते वेठल जागीरदार सरमाएदार ऐं गुंडा गर्दीअ जो राज आहे जेको चवे थो त औरतूं कारियूं आहिनि ऐं रोज़ाने जे बुनियाद ते 5 4 6 औरतूं कारियूं थियूं पयूं मरनि। ऐं हिकु मूं वीडियो ॾिठो उन में औरत जा 2 ॿार आहिनि ऐं टियों हुनखे पेट में आहे ऐं हूअ रोए पई मीडिया जे अॻियां चवे थी मुंहिंजो घर वारो जेको आहे उहो चवे थो त तुंहिंजो DNA टेस्ट कराईंदुसि हिन ॿार जो त उहो मुंहिंजो आहे या कंहिं ॿिए जो आहे। पुछण थी चाहियां त के गैरतमंद मुड़ुस खे इहो सवाल करणु पुछे घुर्जे। अॻ में त इहो तूं सवाल पंहिंजे माउ खां कर, पोइ तूं पंहिंजे घरवारीअ खां कर इहो सवाल त छा औरत ख़ुदा खां बाद जेकॾहिं हिन समाज जी तख़लीकार आहे, हिन समाज जी सूंह आहे, हिन समाज जो सूंह आहे त उहा औरत आहे। हिन औरत हिन समाज में अची कहिड़ो गुनाह कयो आहे। चवां थी जेकॾहिं औरत कंहिं बि घर में 5 ॾींहं न हुजे त हे बदबूदार ही मर्दाणो समाज धप करे पंहिंजे धप में ई मरी ख़तम थी वञनि। हिन धरतीअ ते ख़ुदा खां पोइ ख़ुदा जे नाइबनि वलीहनि खां पोइ जंहिंजी वध में वध तारीफ़ थी आहे अदीबनि शाइरनि लेखकनि कई आहे उहा औरत आहे। उहा औरत जो सूंह हुजे, औरत जो अख़लाक हुजे, औरत जी जदोजहद हुजे, उन्हनि खे हुननि ॻायो आहे। मां तव्हांखे पुछण थी चाहियां त छा हिन समाज में रुॻी गुनहगार औरत आहे जंहिंखे तव्हां कुहाड़नि जा वार करे पिया मारियो ऐं सभु माण्हू ख़ामोश आहिनि। ही मुल्क जा हुक्मरान ख़ामोश आहिनि, हिते सिविल सोसाइटी ख़ामोश आहे, मुल्क जा अदीब दानिश्वर ख़ामोश आहिनि ऐं हिन मुल्क जा मुल्ला इंतहा पसंद ख़ामोश आहिनि। मुलनि खां पुछण थी चाहियां त जेके तव्हां रोज़ भाषण था ॾियो मस्जिदनि में त तव्हांजी कहिड़ी बि हालत थिए तव्हांखे सब्र करिणो आहे। तव्हांजो पाणी खसिजी वञे तव्हांखे सब्र करिणो आहे, तव्हांजे ज़मीन पेरनि हेठां निकिरी वञे तव्हांखे सब्र करिणो आहे, तव्हांखे पंहिंजे वतन में बेवतन कयो वञे त बि तव्हांखे सब्र करिणो आहे ऐं मरण खां पोइ बि तव्हांखे कब्रनि में कीड़ा खाईंदा। असां कहिड़ो ॾोह कयो अलाह जो हिते बसि अज़ाब में हुजूं ऐं वरी मरण खां पोइ बि अज़ाब में हुजूं। हिन इस्लाम जंहिंखे तव्हां सभु मञो था, जंहिं नबीअ ते कलमो भरियो था, उन नबीअ ते इहो अख़्तियार ॾिनो औरत खे त तूं पंहिंजे मर्ज़ीअ सां शादी कर, चाहे उहो मर्द हुजे चाहे औरत हुजे। कहिड़े हिकिड़े मुले चैलेंज थी कयां त कॾहिं कंहिं मुले टीवीअ ते अचे चयो हुजे त ही जेके ज़बरदस्तीअ जूं शादियूं आहिनि इहे गैर इस्लामी आहिनि, गैर शरई आहिनि ऐं गैर कानूनी आहिनि। कंहिं मुले चयो आहे? कंहिं कोन चयो आहे। छाजे कारण त हिन खे औरत क़बूल न आहे। उहा औरत क़बूल आहे जेका घर में लोला थपे, जेका बुहारी कढे, झाड़ू ॾे ऐं
लछपली जे पढ़ायो त तूं घर मां निकर ऐं पंहिंजे वसीलनि जी मालिकी कर, पंहिंजे मुल्क जी मालिकी कर ऐं पंहिंजे हक़नि लाइ ॿाहिरि निकर। उहा औरत हिननि खे क़बूल न आहे। ॿिए तरफ़ सिंध जी तालीम जी जेका सूरत हाल आहे त सभु भाइर अर्ज़ करे विया, बदतरीन सिंध में सूरत हाल आहे तालीम जी। सिंध जूं नियाणियूं अवल त पढ़ायूं कोन थियूं वञनि, छो त सिंध में रोज़गार कोन्हे। बदतरीन सूरत हाल आहे। ऐं 3 ॾींहं हिन ठटे में 3 ॾींहं हिते पलीअ साहब जूं दावतूं ॾिनियूं वर्षे जूं। तव्हां यकीन कयो, जंहिंजो कसम मूंखे खड़ायो ऐं खणण लाइ तयारु आहे त जिथे आवियसि बदतरीन सूरत हाल में रहिया पिया न असांजा माण्हू। न लाइट आहे, न बिजली आहे, न गैस आहे, का शइ कोन्हे उन्हनि जे माण्हुनि जे मथां। सोलर जी प्लेट बि कोन्हे। ईअं सम्झो त हिननि माण्हू हिते रहियल ई कोन्हनि। हिन खे को कल्ह 3 ॾींहं किथां अगवा करे खणी हिते अचे बंदि कयो अथनि। इहा आहे पीपलनि जी गवर्नमेंट। माण्हुनि खे तालीम कोन ॾिबी, रोज़गार कोन ॾिबो, शौर कोन ॾिबो, छो त जेका औरत पढ़ंदी उहा पंहिंजे हक़ जी ॻाल्हि कंदी, पंहिंजे हक़ जी कोन कंदी पर पंहिंजे क़ौमी हक़नि जी बि ॻाल्हि कबी। त बलोचिस्तान जी औरत जी बि इहा साॻी सूरत हाल आहे जेका सिंध जे औरत जी सूरत हाल आहे। KPK जी बि औरत जी इहा सूरत हाल आहे जेका सिंध जे औरत जी सूरत हाल आहे। त अगरि पढ़ी लिखी औरत हूंदी पाकिस्तान जी अध आबादी जंहिंखे घर में तव्हां बैन करे छॾियो आहे, जेकॾहिं इहा पढ़ंदी या सियासी शौर हासिल कंदी त पोइ ही जेके पिंडीअ में वेठा आहिनि, जेके इस्लामाबाद में वेठा आहिनि, जेके कराचीअ में वेठा आहिनि, उन्हनि खे दफ़न करे छॾींदी, गर्क करे छॾींदी। तंहिंजे करे हिननि खे पढ़ी लिखी औरत क़बूल कोन्हे। ॿिए तरफ़ न अज़ीम इंसान जेका सिंधियाणी तहरीक ठाही। तव्हां सभिनी खे यादि हूंदो अयूब जो दौर, ज़िया जो दौर, मुशरफ जो दौर। जॾहिं ज़िया जो दौर हो तॾहिं 4 मार्च जी तहरीक हली अयूब जे दौर में। तॾहिं 4 मार्च में जेके माण्हू बुख हड़ताल ते वेठा, असांजा भाइर उन्हनि सां गॾु असांजूं 3 भेणूं वेठियूं, अख्तर पली जो, रियाज़ मेमण ऐं हिकिड़ी असांजी भेण, हुनजो हिनमहिल नालो मूंखे यादि नथो अचे। उन्हनि खे पुलिस आई ड्रेजा ॾेई, चए तव्हांखे खणी वेंदासीं जेल में, बंदि करे छॾींदासीं, तव्हांखे तकलीफ़ूं ॾींदासीं। त उन्हनि भेणुनि पंहिंजो पादर लाहे पेर मां ॾेखारियो त जेको आंगूठो पटड़ो अथव पटियो। असां इन पंहिंजे मुतालबे तां 1 इंच बि न हटंदासीं। ऐं पोइ तव्हां ॾिठो वोटर लिस्टूं सिंधीअ में छपियूं, 1 यूनिट कोन टुटो आहे, अॼु बि आहे। पर उन टाइम जा जेके मुतालबा हुआ त सियासी कैदियुनि खे आज़ादु कयो, इलेक्शन करायो ऐं इक़्तिदार चूंडियल नुमाइंदनि खे ॾियो। पोइ वरी अॻिते पोइते हलंदा रहिया। वरी मुशरफ आयो त तव्हांखे यादि आहे न, ॿियनि सभिनि बुरनि कमनि सां गॾु अदलिया ते राता हो हयईं ऐं चीफ जस्टिस खे माज़ूल कयईं। उहो चीफ जस्टिस जॾहिं कराची आयो तॾहिं हिन मुल्क जे सदर चवे थो त कराची के लोगों ने आज ताकत का मुज़ाहरा किया है। सवे माण्हू कराचीअ में हिननि मारे छॾिया, क़त्ल करे छॾिया। 12 मई ते पाण हुयसि, ही सवे सिंधियाणियूं हुयूं, असांजे मथां गोलियूं पे हलियूं, पर असीं बीठा हुआसीं रोडनि ते, काई सिंधियाणी किॾे कान वई। ही औरतूं विढ़ंदियूं ऐं ही समाज तब्दील कंदियूं। वरी 22 मई ते जीअरनि वकीलनि खे साड़े छॾनि। अॼु उन्हनि जे मुतालबनि ते चवनि था त असां कराचीअ खे अलॻि कयो, कराची वफ़ाक़ के हवाले करो, कराची वफ़ाक़ के हवाले करो। उन्हनि खां पुछां थी, गुंडा बदमाश त आयो किथां जा? ही कराची कल्ह बि असांजी हुई, अॼु बि असांजी आई, सुभाणे बि असांजी रहंदी। छा था चओ? कराची ॾींदो, सिंध जो पाणी ॾींदो, सिंध जूं ज़मीनूं ॾींदो, सिंध जा वसीला ॾींदो। जेकॾहिं तव्हां सभु उथी मिड़ी मुठ थियो त कराची त छा, पर असां जेके मनसूबा ठाहियूं वेठा आहिनि हिननि खे असीं पादर बि कोन ॾींदासीं। ऐं जेका 26 तरमीम, 27 तरमीम, 28 तरमीम पास करे ऐं वेठा आहिनि ज़िले इलाही लॻा
त हाणे असांजो केरु नालो वठण वारो कोन्हे। ही 26 तरमीम, ही 27 तरमीम ने सिंधियाणियुनि पंहिंजे पेरनि हेठां जूं लताड़नि। वरी पीपला ऐं लीगला आया इतिहाद करे, रही खुई कसर उन्हनि कढी छॾी। छाहे जे बिलावल खे वज़ीर आज़म करणो आहे, तंहिंजे करे सिंधु दरिया में अॻे ई पाणी जी लप कोन्हे को। सिंधु सूबो जंहिंमें का फैक्ट्री कान्हे का, इहा पाणीअ जी लप ई जंहिं त सिंधी माण्हुनि जो गुज़र सफ़र हो, उन मां छके नाला सभु ज़रदारी कढी ॾेई छॾिया। ऐं पुछ बाबा कहिड़े कानून तहत पिया ॾियो? चा असांखे त का ख़बर कान्हे, क़ुर जो सोन असांखे त का ख़बर कान्हे। अड़े लानत हुजेव तव्हांखे, अहिड़े जॻह ते वेठी कूड़ था हणो, तव्हांखे शर्म नथो अचे? तव्हांखे हया कोन थो थिए? माना बिलावल खे वज़ीर आज़म करणो आहे। सिंध जूं ज़मीनूं नीलाम पयूं थियनि, सिंध जो पाणी, सिंध जो रोज़गार, सिंध जूं औरतूं कारियूं थियूं पयूं मरनि, हिते जरगा पिया थियनि। सिंध जी औरत खे कारो कराए हे जेके टके जा वॾेरा विहारिया अथनि, उहे वरी जरगा पिया कनि। उहे वरी उन्हनि तां पैसा वठी लखे रुपया 5 लख ॾींदा मुतासिर धुर खे, 20 लख पंहिंजे खीसे में। ऐं ख़बर त उहे पैसा किथे था वञनि? वॾे अधे ताईं, वॾे अधीअ ताईं था वञनि। ही अथव असांजा चूंडियल नुमाइंदा जंहिंखे तव्हां वोट था ॾियो। माना न्याणियूं क़त्ल कराए उन्हनि तां पैसा पिया वठनि। हिन औरतुनि वीचारियुनि कहिड़ो त पाकिस्तान जो कसूर कयो आहे, कहिड़ो पाकिस्तान जो आइन टोड़ियो आहे? असां सिंधी माण्हू रज़ा ख़ुशीअ सां हिन पाकिस्तान में गॾु थियासीं। असांखे इहा ख़बर कोन्हे त असांखे पंहिंजे वतन में बेवतन कयो वेंदो, असांजा शहर असांखां फुरिया वेंदा, असांजी सकाफ़त असांखां फुरी वेंदी, असांजी ॿोली असांखां फुरी वेंदी, असांजो पाणी, असांजो रोज़गार, असांजो तेल, असांजो गैस, असांजो कोयलो सभु असांखां फुरे असांखे रुॻी वटो खणाईंदा। त ॾेई वञ नाले न अलाह जे बंदा। छा सिंधी माण्हू पिनण जे लाइक़ आहिनि? हेॾी सुखी सिंध जा तव्हांखां पुछण थी चाहियां त तव्हां पिनण जे लाइक़ आहियो? तव्हां वटि त हर कंहिं माण्हू वटि बंगला हुजनि, गाॾियूं हुजनि, एॾी तव्हांजी सिंध सुखी आहे। तव्हांजा बच्चा त अमेरिका जर्मन में PhD पिया कनि, तव्हांजा त बच्चा हिते सॼो ॾींहुं पिननि पिया। बाक़ी हिननि जा पुट थियूं अमेरिका पढ़नि था, लंडन पढ़नि था। ऐं तव्हां हिसाब किताब बि नथा कयो। जॾहिं हिसाब किताब न कंदो त पोइ कीअं थींदो? उस्ताद बुखारीअ चयो आहे, मुंहुं कढनि था मौत जा मसला, मुंहुं ॾियनि था ज़िंदगीअ जा हौसला। फ़ैसिला क़िस्मत असांजा छो कंदी? पाण ई पंहिंजा कंदासीं फ़ैसिला। ॿिए तरफ़ जेके सिंध जूं न्याणियूं हिकिड़ियूं नथियूं पढ़नि, जेके पढ़नि थियूं, उन्हनि खे यूनिवर्सिटियुनि में अहिड़ा गुंडा भर्ती कया अथनि। उस्ताद जो रुतबो त माउ पीउ जहिड़ो हूंदो आहे, उहे माउ पीउ जहिड़ा कोन्हनि उस्ताद, उहे गुंडा जलाद यूनिवर्सिटियुनि कॉलेजनि में भर्ती करे असांजे न्याणियुनि खे क़त्ल करे उन्हनि जे ॻिचियुनि में फाह टंगे पखे में लटकाए था छॾनि त हिननि ख़ुदकशी कई आहे का रियासत खे ॻणती? वो छोकिरी वीचारी ठुल जी फज़ीला सरकीअ खे 22 साल थी विया आहिनि ऐं प्रिया कुमारीअ खे 4 साल थी विया आहिनि। 1.5 महीने खां मथे मेहड़ जी उजाला परवीन खजी वई आहे। हिन पीपल्स पार्टीअ खे असां पुछूं था, तव्हां असांखे अमन बि कोन था ॾियो, इंसाफ़ बि कोन था ॾियो, असांजूं न्याणियूं खजी थी वञनि, उहे बि असांखे वापसि कराए नथा ॾियो। पुछण थी चाहियां पीपल्स पार्टीअ जे नुमाइंदनि खां त कंहिं MNA, कंहिं MPA, कंहिं वज़ीर जी अगरि इहे नई टई धीअर हुजनि हा त पोइ छा हिन सिंध पुलिस जो ऐं तव्हांजो बि अहिड़ो रवियो हुजे हा? यादि रखो, इहे मसइला सिर्फ़ु असां लाइ पैदा नथा कयो, पर इहे पाण लाइ पैदा कयो था। सिंध जा माण्हू इहे कुझु कोन्हनि के। तव्हांखे यकीन थी ॾियारायां, जेकॾहिं तव्हां उथी बीहंदो, तव्हांजा अभरा हाल आहिनि, तव्हांजा पेट बुखिया आहिनि, तव्हांखे रोज़गार कोन्हे, कुझु कोन्हे करिणो, ही जेके मनसूबा रिथिया आहिनि हिननि सिर्फ़ु तव्हांखे रोड बंदि करणा आहिनि। तव्हांखे ख़बर आहे न बबरेले जो धरणो, तव्हांखे ख़बर आहे न सिंधियाणी तहरीक जेका ॿेट कराचीअ जा खपनि पिया, ही अधी हूर हिते सुती पई आहे, अधी हूर ॿेड़ीअ ते चढ़ी वई त इन्हनि जेका
रेंजर सां उन्हनि बंदूकूं ताणियूं त ख़बरदार जो हेॾे ईंदो। पोइ तव्हां ॾिठो सिंधियाणी तहरीक ऐलान कयो ऐं लखनि जे तादाद में कराचीअ में गॾु थी उन्हनि गुंडनि खे ललकारियो वियो सिंधियाणी तहरीक। वरी हाणे तव्हांखे ख़बर आहे हैदराबाद में पाण वॾी रैली कईसीं। पाण ई हिन सिंध जा वारस आहियूं, पाण खे हीअ जंग लड़णी आहे। न को बिलावल तव्हांजे कम ईंदो, न को ज़रदारी, न को नून लीग, न को ॿिया। हे सभु इस्टेब्लिशमेंट जा पठू ऐं चठूं सॼो ॾींहुं आर्मीअ जे जेको आर्मीअ जो चीफ आहे हुनजे बूट पिया पाली सघनि। मुल्क जो वज़ीर आज़म चए थो हिन जो शुक्रगुज़ार आहे, हिन खे रोज़ानो बूट साफ़ करे ॾींदा। हाणे अहिड़नि हुक्मराननि खां तव्हां तवक़ो रखो त हे असांखे इंसाफ़ ॾींदा, असांजे वसीलनि जी हिफ़ाज़त कंदा त असीं बि अहमकनि जे जन्नत में रहूं था। कुझु न आहे करिणो, रोड रस्ता बंदि करे वेहो। हीअ जेके बक बक पिया कनि न, इहे ख़ुदि पंहिंजे मौत मरी वेंदा। जीअं सिंध तव्हां सभिनी में